दुनिया में जीना हे तो काम कर प्यारे, हाथ जोड़ सबको सलाम कर प्यारे, वरना ये दुनिया जीने नहीं देगी, खाने नहीं देगी, पीने नहीं देगी। हेलो, जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आप सब झन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आप मन कैसन हो? हमन तो बहुत मस्त हन, स्वस्थ हन, कैसे गा? है ना? त संगवारी हो, आप मन मोर चैनल में नवा हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर देना, वीडियो को लाइक कर देना और ढेर सारा मया दुलार दिखाना, है ना? हाँ, त संगवारी हो, इंस्टाग्राम, फेसबुक में भी फॉलो करू, है ना? और हमन ला आप मन के सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत है, है ना? त ब्लॉग में बने रहू। सुन ना, यहाँ दे ऊँट मन ला देख ना, एकदम मस्त दिखात हे ना। आई हव या, एकदम गजब के। कहाँ से आए हो जी आप मन? ऊँट मारथे? आई हव ना, आज एक नंबर ऊँट आ हे, बढ़िया। मारथे किथे दादा, तीर में नहीं जान। पानी पियत हे, आज एक नंबर बढ़िया से, गजब के। डर लगथे संगवारी हो, मारथे किथे ऊँट आ। हाँ जी। इतना मस्त हे, यहाँ ऊँट आ हे, एकदम बढ़िया। हमर मन बर तो सपना हो जाथे यार, ऊँट मन ला देखबो तो एकदम अच्छा लागथे, है ना? कहाँ से आए हो दीदी आप मन ह? बोलत घलो नहीं। गुजरात से आए हो ना दीदी? गुजरात से आए हो, काठियावाड़ के। कितना अच्छा पानी पियत हे, एक नंबर है ना, मस्त, एकदम बढ़िया है, मस्त। वहाँ पानी पियत मारथे किथे दादा। आई, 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 एकदम बढ़िया है। मस्त। एल धर, एल धर। ये कैसे करथे दई ये मन? है ना? अच्छा, इसने? हाँ ना? एकदम बढ़िया। एल धर। काटबे मत, चालू हो रहा है। है ना? दिखा भी ना बोला। बढ़िया लगा। कैसन बड़े बड़े काट दे प्याज ला यहाँ दे बारीक। नान नान तो काटे हो, कतेक बड़े बड़े काटे। वाह, एक बार काटे लगथे। आज मिर्ची घलो कैसन जगह काटे हे, मुंह माथे चिपकू लगथे। लहसुन ल छील नहीं सकत हे, एकदम बंधा दे। ऐसे काट दे। अउ एदे मन ल फेंकबे मत, ए डेढ़ा मन ल गाल देबे। एदे मटर के छिलका, लाल भाजी का नरम नरम ढेंटा मन ल फेंक दे ददा। ये सब्बो गल जाथे, तेला फेंक दे हे। अउ लाल भाजी के ढेंटा, ये सब्बो ल मस्त बछरू ल देबे, एक नंबर खाही मस्त से, है ना? ओखरे बर तो। देख सकथो संगवारी हो, लाल भाजी के मात्रा ज्यादा हे ना, तेकर वजह से एदे लाल लाल दिखत हे। और ये दे चूर गे भाजी ह, अब मैं एदे दाल ला डाल दूहूँ, ताने भाजी एकदम रेडी हो जाही, है ना। देख सकथो संगवारी हो, भाजी ह बन के एकदम रेडी हो गे, एकदम यम्मी यम्मी दिखत हे, मस्त से, एकदम गजब के। अब ये भाजी ल खाली कर लेथव कढ़ाई ला, तहन मस्त हल आप मन से मिलत हो, है ना। तो ब्लॉग में बने रहू संगवारी हो। ये देखो, खाली कर दे हूँ भाजी ला। ये कढ़ाई ह कुछ इस प्रकार से दिखत हे। अब ये टमाटर में मसाला डाले हूँ, नमक, मिर्ची, हल्दी, धनिया। एक कन चावल बना लूँ, दोपहर बर बना लेथूँ। हेलो, जय जोहार संगवारी हो। हमन ह यहाँ दे होटल में आए हन, महाकाली होटल में नाश्ता करे बर। अउ डोसा मंगाए रहे, डोसा ऑर्डर करे रहे, डोसा तो नहीं बना है। 35 रुपये ले। सांभर वड़ा। कैसे डोसा उसा नहीं बना का, का तुम्हारे होटल में? हैं? हाँ ना? अरे चांदनी हा का खात हे? समोसा। अरे चटनी ला मैं मांगे हों ना मोर बर, त मैं मांगे हों। अउ यादे खात हे समोसा। और ये का खात हे? ये का खात हे? समोसा। ये देख, मोर मुंडी नहीं कटत का? देख तो, नहीं कटत ना? देखा गलत नहीं। और मैं खात हूँ यहाँ सांभर बड़ा। अब तक मजा नहीं आया, डोसा खाए में ज्यादा मजा आथे, डोसा बने लगथे। ये चटनी, चटनी चिल्लावत हे। सुन ना, सुन ना, रसमलाई खाबो का? बड़ मस्त लागत हे। बड़ मन लगथे रसमलाई खाए के। कैसे? रसमलाई खाबो का चांदनी? नहीं खा? काबर? पेट भर गया। खाए नहीं हो अभी, मोर तो यहाँ सबो बचे हे। ये टाइम कुछ करत हे। अरे, मोर मिठावत नहीं है। गौ? तो कोई चोचला नहीं करेंगे। I love you. I love you too. Happy Valentine Day. Happy Valentine Day. Same to you. Hello. Happy Valentine Day. त संगवारी हो, हैप्पी वैलेंटाइन डे के दिन ना एक मीठा करथे ना, मस्त मीठा मीठा, है ना? तो मीठा मीठा खाओ और मीठा मीठा बोलो, है ना? हाँ। तो संगवारी हो लो, आप मन भी मुँह मीठा कर लो, हैप्पी वैलेंटाइन डे। और मोर मिस्टर ला भी खिलाहूँ, है ना, मोर दिलबा। हाँ, हाँ। ए। बाहर ला खावा, मैं चला खाऊँ। मस्त लगत हे, एक नंबर बालूशाही मिठाई ला, हाँ? अउ यहाँ का लाने हे, ए दे, सेव खजूर ला खा रहे हे, सेव हे, आधे कटवा, बालूशाही मस्त लगत हे, एक नंबर है ना? बढ़िया, मस्त लागिस हे। अउ आप मन ह कइसे मनाथो वैलेंटाइन डे संगवारी हो, कमेंट करके बताना। हमन तो अइसने मनाथन, कइसे, हैं? मस्त हे दे, एक दूसरा ला अइसने फूल देथन, अउ एदे मीठा मीठा मिठाई खाथन। वही तो हैप्पी वैलेंटाइन डे है ना, हैं? अउ झगड़ा नहीं करस ना? चल हूँ। त संगवारी हो, इंस्टाग्राम, फेसबुक में भी फॉलो कर लू, है ना? और हमन ला आप मन के सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत है, है ना? त ब्लॉग में बने रहू। आज के ब्लॉग भी आप मन ला अच्छा लागिस होही त लाइक, शेयर, कमेंट कर दू। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लू और ढेर सारा मया दुलार दिखाओ, है ना? मिलबो आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय बाय।